Subscribe to our channel and press the bell icon. अस्सलाम वालेकुम अज़ीज़ तलबा तालिबा सर अब्दुलसत्तार खान इस यूट्यूब चैनल में आप तमाम का इस्तकबाल है। 10th हिस्ट्री ब्रिज कोर्स डे 17 17वां दिन है। जमात दहम मजमून तारीख़ व सियासियात दिन 17वां मियाद 35 मिनट। इकाई जुज़ और ज़ैली इकाई है दस्तूर की पेशरफ्त। पाँचवा ये बताना कि दस्तूर की पेशरफ्त समाजी तब्दीलियों की सिमत में होती है। छठा बैनुल अक़वामी मसाइल उन दस्तूर हिंद और क़वानीन के ज़रिए इंसानी हकूक़ की वजाहत किस तरह होती है यह मालूम करना। जमात दहम आठवां है मुख्तलिफ़ चैलेंजेस की हकीकी सूरत को वाज़ेह करना। दाखिली चैलेंजों का मुकाबला करने के तरीक़े पर तबादला ख़याल करें। भारत को दरपेश दाखिली मसाइल, हिंदुस्तान को दरपेश अंदरूनी दाखिली मसाइल का मुआलजाती मुताला करना। मरबूत ज़राए आय दोहराएँ। पहला है आज़ादी से कबल भारत को कौन से मसाइल दरपेश थे। दूसरा, क्या आप जानते हैं मौजूदा ज़माने में हिंदुस्तान के लिए कौन से मसाइल दरपेश हैं। तीसरा, भारत को दरपेश अदम मसावत के चैलेंज मसाइल कौन से हैं। चौथा, हिंदुस्तान की हुक्मरानी में लोगों की शिरकत से मुतालिक कौन से मसाइल दरपेश हैं। पाँचवा, आज़ादी के बाद के दौर में हिंदुस्तान को कौन से चैलेंज मसाइल दरपेश हैं। पहले का जवाब है आज़ाद भारत को दरपेश मसाइल अंग्रेज़ों के मौशी इस्तेसाल की वजह से इफलास और गैर मेयारी तर्ज ज़िंदगी। दूसरा, बेरोज़गारी आबादी में इजाफ़ा। तीसरा, ज़राअत और सनतों की कम पैदावारियत। चौथा, इल्म साइंस और टेक्नोलॉजी में पसमानदगी। दूसरे का जवाब है बदउनवानी भारत में सबसे ज़्यादा फैलने वाली वबा बदउनवानी है जिसे जल्द और दानिशमंदी से संभाला जाना चाहिए। नाख्वानगी भी भारत में नाख्वानगी का फ़ीसद तशवीशनाक है। इसके अलावा गुर्बत, बेरोज़गारी, निज़ाम तालीम में कमी, ख़वातीन का तहफ़्फ़ुज़ वगैरह भी मसाइल हैं। तीसरे का जवाब है हिंदुस्तान में सिनफ़ी अदम मसावत मौशी नमू की बुलंद शरह के बावजूद बरक़रार है और ख़ास तौर पर पसमानदा ग्रोहों में वाज़ेह है। ख़वातीन मुलाज़मत और फ़ैसला साजी में बहुत कम हिस्सा लेती है। चौथे का जवाब है महंगाई अवामी शिरकत में एक बड़ा अंदरूनी चैलेंज नाकाफ़ी माली व मसाइल और इंसानी वसाइल हैं। इसके अलावा हुनरमंद सहूलतकार की कमी, कम कारकर्दगी और उसके अलावा चौथे में काम में अदम दिलचस्पी या दिलचस्पी नहीं रखना भी एक मसला है। पाँचवें का जवाब है आज़ादी के बाद भारत को दरपेश चैलेंजेस। पहला है भारतीय समाज में मुआशी, समाजी, तालीमी और तहज़ीबी एतबार से अदम मसावत। दूसरा, ख़वातीन, बच्चों, माज़ूर कमज़ोर तबक़ात की तरक्की। तीसरा, दर्ज फ़हरिस्त ज़ात व क़बाइल और अक़लियतों की तरक्की। और ये मदद ले। पहला है इंसानी हकूक़ से क्या मुराद है। दूसरा, इंसानी हकूक़ के तय करदा उसूलों ज़वाबित कौन से हैं। तीसरा, दस्तूर की जानिब से अता करदा इंसानी हकूक़ कौन से हैं। चौथा, आपको हासिल करदा हकूक़ का तहफ़्फ़ुज़ कौन करता है। पहले का जवाब है इंसानी हकूक़ वो बुनियादी हकूक़ और आज़ादियाँ हैं जो पैदाइश से लेकर मौत तक दुनिया के हर फ़र्द की मिल्कियत है। ये बुनियादी हकूक़ मुश्तरका इक़दार जैसे वक़ार, इंसाफ, मसावत पर मबनी है। दूसरे का जवाब है शादी और ख़ानदान हर बालिग़ को हक़ है कि वो अगर वो चाहे तो शादी करे और ख़ानदान बनाए। इसके अलावा अवामी असम्बली यानी इज्तिमा का हक़, अपनी चीज़ों का हक़, जमहूरियत का हक़, सोच की आज़ादी का हक़, माशरती तहफ़्फ़ुज़ का हक़, आज़ादी इज़हार का हक़, मज़दूरों के हकूक़। पाँचवें का जवाब है इंसानी हकूक़ के क़वानीन, आज़ादी इज़हार का हक़, मज़हब या ज़मीर की आज़ादी का हक़, जायदाद का हक़, इज्तिमा की आज़ादी का हक़, राजदारी का हक़ और वोट का हक़। हुकूक़ इंसानी तहफ़्फ़ुज़ से क़ानून का मतलब है। इसका जवाब है पहला नुक्ता है ख़वातीन और मर्दों पर होने वाली नाइंसाफ़ी को दूर करने के लिए 1993 ईस्वी में यह क़ानून पास किया गया। दूसरा, कौमी हुकूक़ इंसानी कमीशन नामज़द किया गया। तीसरा, इज्तिमाई मज़ालिम, तलाक़शुदा ख़वातीन के हालात वग़ैरह उमूर पर कमीशन ने मौसर अंदाज में काम किया। आइए मदद ले। जमात नहम हफ्तुम की दरसी किताब
مساوات کا حق، آزادی کا حق، ثقافتی اور تعلیمی حق یوٹیوب لنک کے ذریعے آپ دیکھ سکتے ہیں۔ سرگرمی عملی کا پہلا سوال ہے، کن مسائل کی وجہ سے حقوق انسانی پامال ہو رہے ہیں؟ دوسرا، بچوں کے حقوق کا اعلامیہ کب شائع ہوا؟ تیسرا، اقوام متحدہ کے ذریعے انسانی حقوق کا منشور کب مرتب ہوا؟ چوتھا، اگر آپ کے حقوق کی پامالی ہوں گی تو آپ کس طرح مدد حاصل کرو گے؟ پانچواں، حقوق کی پامالی ہو جائے تو عدالت کس طرح کے حکم نامہ جاری کر سکتی ہے؟ پہلے کا جواب ہے، انسانی حقوق کے حصول کے لیے درپیش مسائل مندرجہ ذیل ہے۔ پہلا ہے غربت اور عالمی عدم مساوات، اس کے علاوہ امتیازی سلوک، مسلح تصادم اور تشدد، معافی، جمہوریت خسارے میں ہے اور کمزور ادارے۔ دوسرے کا جواب ہے، اقوام متحدہ کی جنرل اسمبلی نے کنونشن کو اپنایا اور اسے 20 نومبر 1989 کو دستخط کے لیے کھول دیا۔ اس کے بعد بچوں کے حقوق کے اعلان کی 30ویں سالگرہ کے حقوق پر کنونشن لیا گیا۔ چوتھے کا جواب ہے، انسانی حقوق کے عالمی اعلامیہ کا 1948 کا متن انسان اور شہری کے حقوق کے اعلامیہ کے 1789 کے متن سے متاثر ہے۔ انسانی حقوق کا عالمی اعلامیہ اشتہار تھا۔ انسانی حقوق کا عالمی اعلامیہ اقوام متحدہ کی تیسری جنرل اسمبلی نے 10 دسمبر 1948 کو پیرس میں منظور کیا۔ اپنے حقوق، یہ پانچویں کا جواب ہے، اپنے حقوق کی خلاف ورزی سے روکنے کے طریقے۔ پہلا ہے، اپنے حقوق کو جانو۔ دوسرا، کبھی رشوت نہ دو۔ تیسرا، اپنے حقوق پر اصرار کرو۔ چوتھا، خلاف ورزی کرنے والے کو تعلیم دو۔ پانچواں، اپنا وقت دینے کے لیے تیار رہے۔ چھٹا، جب آپ حق پر ہو تو کبھی بھی حق بات کو جانے نہ دے۔ بین الاقوامی قانون ریاستوں اور افراد کے درمیان تعلقات کو کنٹرول کرتا ہے۔ یہ ریاستوں کو بین الاقوامی برادری کے سامنے جواب دہ ٹھہرا کر کرتا ہے، جس حد تک وہ انسانوں کی پہچان اور حقوق کی حفاظت کر سکتا ہے کرتا ہے۔ آزادی کا حق، اب دیکھیے اس کا یہ بنانا ہے، اس میں کل آپ کو 6 لکھنا ہے۔ اظہار رائے کی آزادی، مواصلات کی آزادی، کاروبار کی آزادی۔ اس کا جواب ہے، پہلا ہے تقریر اور اظہار رائے کی آزادی، دوسرا اجتماع کی آزادی، تیسرا انجمنیں بنانے کی آزادی، چوتھا نقل و حرکت کی آزادی، پانچواں رہائش اور آباد ہونے کی آزادی، چھٹا پیشے، قبضے، تجارت کی آزادی۔ تعلیمی وسائل انسانی حقوق، آپ کیا سمجھے؟ پہلا ہے، انسانی حقوق کی حفاظت کون کرتا ہے؟ دوسرا، انسانی حقوق کی دفاع کے لیے عدالت کا کردار کیا ہوتا ہے؟ تیسرا، انسانی حقوق کے تحفظ کے لیے بین الاقوامی، قومی، ریاستی سطح پر کون سی کوششیں کی جاتی ہے؟ پہلے کا جواب ہے، یہ عدلیہ کا آئینی مینڈیٹ یعنی حق ہے کہ وہ شہریوں کے انسانی حقوق کا تحفظ کرے۔ سپریم کورٹ اور ہائی کورٹس کو ان حقوق کے نفاذ کے لیے کارروائی کرنے کا اختیار حاصل ہے۔ ازالے کے لیے دستور کے ایکٹ 32 اور 226 کے تحت مشینری فراہم کی گئی ہے۔ تیسرے کا جواب ہے، یہ عدلیہ کا ہی آئینی مینڈیٹ ہے کہ وہ شہریوں کے انسانی حقوق کا تحفظ کرے۔ سپریم کورٹ اور ہائی کورٹ کو ان حقوق کے نفاذ کے لیے کارروائی کرنے کا اختیار ہے۔ ازالے کے لیے مشینری فراہم کی گئی ہے۔ عدلیہ عوام کے انسانی حقوق کی آخری سرپرست ہے۔ اب دیکھیے اس میں سب سے پہلا ہے ریاستوں کا یعنی ریاستوں کی ذمہ داری پورا کرنے کی ذمہ داری کا مطلب یہ ہے کہ ریاستوں کو بنیادی انسانی حقوق سے لطف اندوز ہونے کے لیے مثبت اقدام کرنا چاہیے۔ انسانی حقوق کا بین الاقوامی قانون ذمہ داریوں کو بیان کرتا ہے جن کے احترام کے پابند ہے۔ انسانی حقوق کے بین الاقوامی معاہدوں کی توثیق کے ذریعے حکومتیں گھروں میں جگہ بنانے کا عہد کرتی ہے۔ مزید معلومات، کیا آپ کے خیال میں روزگار کے حصول بھارتی شہریوں کو موقع فراہم کرتے ہیں؟ دوسرا، سبھی کو مدد ملے تو ہمارے ملک میں جمہوریت اور اس کے نتائج کیا ہو سکتے ہیں؟ وضاحت کیجیے۔ دونوں آپ نے کرنا ہے۔ آئیے مشق کریں۔ پہلا ہے، انسانی حقوق کی معلومات لکھیے۔ دوسرا، مفت اور لازمی تعلیم ایکٹ 2009 کے تحت کون سے حقوق بچوں کے محفوظ ہے؟ پہلے کا جواب ہے،
इंसानी हकूक़ वो बुनियादी हकूक़ और आज़ादियाँ हैं जो पैदाइश से लेकर मौत तक दुनिया के हर फर्द की मिल्कियत है। वो इस बात से क़तई नज़र लागू होते हैं कि आप कहाँ से हैं, आप क्या मानते हैं या आप किस तरह जीने का इंतखाब करते हैं। दूसरे का जवाब है राइट टू एजुकेशन एक्ट, बच्चों की लाजमी तालीम का क़ानून का हक़ 2009 हर किस्म की जिस्मानी सज़ा और जहनी हरासानी, सिन्फ, ज़ात, तबक़े और मज़हब की बुनियाद पर इम्तियाज़ी सलूक, बच्चे के दाखिले के लिए स्क्रीनिंग के तरीक़ेकार को मना करता है। उम्मीद है आपको हमारा वीडियो पसंद आया होगा। अगले वीडियो में दोबारा मुलाकात होगी। खुदा हाफिज़।